हमर खेखरी तेल चट्टा से भाग गई। हमार चालू दिया फोटो दिया 25 चालू उम्र हो गए। अरे भाई क्या करते रे? का करता रे? बैठल बानी नहीं खेला कर काय कोनो काम तो कुछ नहीं खे ना रे का करी मने नहीं खेला करता रे काय खेखरी तोरा धोखा दे दोस्त का खेखरी No, no. खेखरी अरे खेखरी अरे दादा रे पागल में मेरे आते अरे ना रे खेखरी कहाँ भी है देखा ना। अरे भोल का बारे पागल तो ना बता हमरा के। अरे खेखरी हम खेखरी से बहुत प्यार करत रहली। का बोल फिर मोर बोल का अरे ना रे हमर खेखरी तेल चट्टा से भाग गई। रे काहे ते चले तरे एगो गल तो दोसर आई ना। अरे का आई रे 28 साल उम्र हो गई आज एगो पिलियो ना पटली सब ओकरा के त केहू ना से झूठ बोल के त पटैले रही सालू छोड़ के भाग गई। अरे खेखरी रे अरे दादा हो दादा हम कैसे जियो कैसे रह ना मत रो आई दोसर आई। अरे ना रे लागत रड़ुए रहे के पड़ी रे दादा। No, अरे no. खेखरी रे अरे चुप चल जौन भाई तोन भाई एगो हमार साली बिया पोटहिया ओकर 35 साल उम्र हो गई ओकर आज शादी ना भइल जौन लड़का आवता सब तौन देख के चल जाता है। चल हम ओकरे से तो शादी करा देते। सोई हां अरे बाप रे बाप चल भाई हम सुनले रहनी न कि दोस्त दोस्त के काम आवेला ते तो हमरा खातिर भगवान बन के आ गइले। टेंशन मत ले हो जाई तू हो जाई शादी। अरे के करी रे ई का कइले। अरे टेंशन मत ले रे भाई। अरे भाई रे ये लोगन में शादी करा दे ना। रख पूरी लगा छोड़ ना चल हम काल तो शादी करा। No, चल चल नाच हो जाए बस ये सब चल